चिरमिरी म एकता नगर कॉलोनी के रहवासी मन के बैठक म स्थानीय विधायक अउ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल होइन शामिल। किहिन कि विधायक होए के नाते इहां के समस्या ला दूर करना हवय उंखर सबले पहिली जिम्मेदारी। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के नगर निगम चिरमिरी के गोदरीपारा एकता नगर कॉलोनी के निवासरत नागरिक मन एक बैठक में स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ल भी शामिल करिन। ए बैठक के दौरान स्वास्थ्य मंत्री ह लोगन मन के व्यथा, मन के परेशानी के बारे में जानकारी दीन अउ किहिन कि यहाँ जो भी समस्या होवत हे, ओखर बारे में चर्चा करके जल्द से जल्द समाधान के प्रयास करे जाही। खास तौर से जर्जर भवन, पानी और साफ सफाई ला लेकर के स्वास्थ्य मंत्री से लोगन मन के सबसे ज्यादा शिकायत रहिस हे। उनकर कहना रहिस हे कि पहले वो मंत्री बाद में हवे, स्थानीय नागरिक मन के प्रतिनिधि के रूप में काम करत हे, ओखर बाद ओमन के समस्या के निवारण करना उनकर सबले बड़े जिम्मेदारी हे। स्वास्थ्य मंत्री यहू कहिन कि कॉलोनी क्षेत्र में प्रबंधन से भी मदद लेकर के बात के ख्याल रखे जाही कि यहाँ साफ सफाई, सड़क, पानी, बिजली की व्यवस्था हमेशा एक जैसे व्यवस्थित और बेहतर बने रहे। मकान जर्जर हो गए हैं, उनको चिन्हित करना और जो मकान उपयोग के लायक हैं, उनको उपयोगी बनाने हेतु एक संयुक्त सर्वे टीम बनाकर जांच करने हेतु कहा गया है, जिसमें पीडब्ल्यूडी, एसईसीएल, नगर निगम और राजस्व की टीम और पुलिस भी रहेगी। और जो अच्छे कमरे हैं, उनको रिपेयर करके आम जनता को रहने लायक दिया जाए, ऐसा आज बातचीत हुआ है। उनकर ये भी कहना रहिस हे कि नागरिक मन ला हमेशा समय-समय पर समस्या के जानकारी देना चाहिए, ताकि ओकर समाधान बर प्रशासन डहार ले तत्पर होकर के प्रयास करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।